भाई तो नमस्कार प्रणाम, फिर से मेरे वीडियो लगा लिया आशीष यादव के ऊपर वीडियो में पूरा मजा आवेला, ठीक है। तो तुम चैनल सब्सक्राइब कर लो बेटा, मत क्लिक करके वीडियो स्टार्ट कर वीडियो में मजा नहीं तो ब्लैक गाना मैंने बैठ के कमेंट में, ठीक है। अभी मजा आएगा ना। ले लेना हमारा फोटो, ले ले रे हमारा गणिया, ले लेना हमारा फोटो। आगे बापा चोदी स्टैंडर्ड बोल के बेटी है के बाकी हमारा लवड़ा बोले थी, आगे बोली ने तो ने पेला पेली होता हो किया गे सुगवा की बोले गे रंडिया। काली होने दिल में धीरज बांधी हो रे कांतो तो नया चीज भाई ओकर शादी हो लो काहे के, लेकिन आज में तोर मूड जरूर मारते के बप चोदी काहे चला जाने छोड़ के ना। काली होने दिल में धीरज बांधी हो रे। आगे बाबा चोदी हमरा से धीरज नहीं बने तो अब खाली सबके गान मरे तो। ये भगवान क्या जुल्म है। अरे बापा चोदी सही तो कह गए, फोटो लेके कोची कर दोगे तीन कनवा बड़ी ले चल रहे हैं बापा चोदी दे देंगे आधा काट के। आशीष भाई रख ले फोटुआ काम में देता हूँ, कम से कम देख के तो हिलावेल होता ना बहन चोद। भोसड़ी के बाप की आगे सुगनी के कादायब गणिया हमें मारब गे जान। देखी बहन चोद एगो पगले हुए ने बप चोदी चक्कर में जिंदा हम जरे जा लो धीच चोदा वाला। ये भगवान क्या जुल्म है। की आगे रंडिया छोड़ के तू जाही गणिया मराई बगे जान। अरे बप चोदा फोटो नहीं फालतू, ठीक है तो राम पहले से बोल चलने हूं ना फुलवाड़िया में। हाँ तो वीडियो खत्म हो गई, ठीक है। अगर वीडियो हमारे मजाक बने तो चैनल पर सब्सक्राइब कर दो नहीं बेटा मत क्लिक करके, ठीक है। काहे कि चैनल पे ऐसे अगर फारा छिना वीडियो तेरा तो नोटिफिकेशन जीता, ठीक है। लाइक कमेंट कर, ऐसे वीडियो दिमाग पे मत लिया, ठीक है। काहे सब कलाकार को इज्जत करे टाइम पास के लिए बनावे, ठीक है।